नैहर के निशानी मरद से बेईमानी करत रहू आइन करत रहू। गोल लागत नहीं बाबूजी। जी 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 कोनी है कि वो दिन तो रोगा को रनी गाँव में हमारा तो कहनी कि दिन बार मैंने हाथ बाई धर दिन बार दो देनी हमारे सब कुछ कह देनी। हाँ तो हम सोचनी हाँ कि चली आज हम झाड़ झूर के कि अपन मैंने बियाह शादी के अगन में बियाह शादी कहते सब के लिए छुपा कहनी हाँ। हाँ तो कहले रहनी नु केहू ले बताई मत हाँ छुपा के आई। हाँ इज्जत के सवाल तो एकदम भीतर भीतर हम छुपा के माने आईनी हाँ। हाँ हाँ बहुत बढ़िया तो कहनी है कि जात नहीं तो बाबूजी तो रावो जे अपन लेके बियाह शादी हो जे कह के चली आई हम। ठीक बा गाड़ी घोड़ा कुछ ले बड़ा हाँ अब गाड़ी घोड़ा लड़किया माइकल टूवर या गाड़ी घोड़ा बा। हाँ अब तो जानते बानी देखते बानी 3 बजे से लॉकडाउन चलत ताटे अब तो जीवन रहते हम ना लेके आई। हाँ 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 तो ठीक है बा ले आई बानी हौ वाला। अच्छा अच्छा हाँ ना फोन फोन हाँ हाँ फोन फोन कर हम सब जान जानी। उहे लेके आई बानी हाँ। तो बोलाई कहां बड़ी ठीक बा। अरे बच्चा ये आई ना बैठो हाँ बैठो। कुछ नहीं है ये आई ना। हाँ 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 ठीक है बा तो हाँ ठीक है बा तो सिंदूर उंदूर बा ना। हाँ हाँ बा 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 तो अभी अब हाँ। शुभ काम में देरी का ऐसा ही देखा तनी सूर्य भगवान डूबे वाला बना हाँ जाए हाँ तो होई ना ना ठीक बा अपन कौन देखिए माइकल टूवर है अच्छा से रखिए कोनो दिक्कत मत अरे होके। ना जी बाबा जान तो नहीं ना कि हम दुनिया में केहू आवेला तो बिना केहू के जिएला। हाँ हाँ वही चाहिए। तो का करी माने खुश बानी रहुआ ना। हाँ हाँ खुश बानी। हाँ तो हाँ ये बाकी देखिए शराब गांजा पियो बच्चा नाराज हो जाएगी। अब तो जानते न कि आजकल के लड़का बिना शराब गांजा के जिया नहीं तो भोजन न चाहिए। बिना जब भोजन भर भैया निकल शराब सुनी ना पहले बाबूजी देखिए हमारे लड़का के मारबो 4 डंडा ना उससे मत करियो। मारे वाला तो ना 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 उससे सवाल मत करियो। प्यार और प्रेम ज्यादा करो। हाँ प्रेम करिए खाए के रहबे ना करिए शराब पी के उठल बढ़ाए तो कब भोजन दे हमारे लड़की टूवर हम आई के कहाँ तरह के भोजन दे नहीं ना तो ध्यान दियो। रोज 500 में काम करी ना 500 में मान ली कि हम खूब करब तब 100-200 रुपए खा जाए तो 300 बची ना। हाँ 300 बची। 300 में खुश ना रहे तो कहा चाहिए हाँ 300 में ठीक है बाबा। हाँ तो ठीक बात अब डालो तनी सिंदूर। हाँ डाला डाला लिया जा देखिए कोनो दिक्कत मत होके। ठीक है बात घरे हमार खबर मत करो ना घरे खबर काहे के हम करब। रहुए वजह से हम बियाह करत तनी। हाँ हाँ कोनो दिक्कत नहीं है। के बाद बाबूजी अब हम ये कहब कि सब तो हो गई। हाँ अब हमनी के काम करी कि रउआ विदाई कर दे ठीक बा। ठीक बा कोनो दिक्कत ठीक है बा तब गोड़ हाथ पकड़ तनी रउआ ठीक जाई जाई आशीर्वाद देही हाँ कि आशीर्वाद जाई बढ़ंती हो जाई आगे बढ़ी ठीक बा। हाँ हाँ आगे बढ़ी दूसरी बात करके माइकल टूवर है तन देखियो कोनो बात को दिक्कत मत होके एकदम देखो। हाँ जाओ बचिया कोनो दिक्कत नहीं के पहले हम आई जान है जे कोनो बात का दिक्कत नहीं के कि दुनिया का परमाणु लागल बा सब दुनिया जा रहल बा कोनो बात नहीं के। देखी हम ये कहम ना हाँ कि कह दी कि ज्यादा ना रोवल जलाए हाँ बचिया आजकल का गोल लगा तरी चल जा तरी हाँ आजकल गोल लगा चल जाता है वो तो नहीं कि सर ना आजकल गोल लगली से चल गई हाँ कोनो मत कोनो दिक्कत नहीं के आजकल के गोल ला के चल जाता है रोबत नहीं कि चुप रह। हाँ कोनो दिक्कत नहीं के जान जे बचवा देखियो आजकल के काम हो गल बाकी रो वाला कपड़ा के धोवल बरोबर हो गल। हाँ देखियो बचवा कोनो बात नहीं के माइक टूवर है ऐसे कह दे तनी ठीक बाजी बाबूजी हम देखी हम ये कहम ना कि इनकरा की एगो साला आप रोगा दे दे कि घर में जई हन तो आराम से रही हन आ चैन से रही हन आ घूमिहन फिरिहन को ना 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 खाना पनइहन ज्यादा। हाँ माने 2 आदमी के ज्यादा तो मान ली कि हित ना तो घरे आ गई। हाँ एक आदमी को बेसी रही तब ना खाई आए बचिया जान जाए 2-3 आदमी के बनाई खाना एगो हित बनाई दे खा ले फिर बनावे के पड़ी मान ली ना जाने करो वही आगुनिया खाना होइए खाना होइए के तब तो दरिया इधर रह जाए ना दिक्कत पड़ी ठीक है ना ठीक है 3 आदमी के 2 आदमी बाहर जाना। ठीक है तब चल जा हाथ धरा दे। हां जा बचिया जा
जाओ जा। हाँ ठीक बात चलो। गोड़ हाथ पर लागत नहीं रहो। हाँ जाए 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 जाए। गलती सही माफ ना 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 ठीक बा गलती का बात नहीं दिलावा के साफ करो। हाँ हाँ एकदम ठीक बा जा कोनो बात का दिक्कत नहीं के अपन ध्यान से देखिए। चलो बाबूजी तो तार भेजिए देहलन ठीक बा उन्हें भी गड़ियो जवाब देते भी अगर आई के तरह के बैठा के ले जाए के पड़ो त का करी स्थिति कुछ अलग बा तब नैहर में मजा आवत ल ना बोलते नहीं को कुछ खियावत पियावत ना बाबूजी ना वही ले तार हमारे पेटवा पर ध्यान जाता हो बाबूजी देसी घी खियावत रहे देसी घी तारा खियावत ना काहे उतना ऊंच लागत तार पेटवा आए फल फूल खात रहे बैठ के खात रहे ना मोटा भी तना तो तू जल्दी ना मोटा जी के तार बाबू खिया दलन घी फल के है तार पेटवा ना तू तो ही ना मोटाई के तार पेटवा मोटाई हैं और पेटवा काहे फूलल बा कोनो बात बका ना ना ई तो हो ना सकेला जरूर कोनो बात बा उतना पेट अभी तू हमरा तो लागत है कि जरूर किसी दाल में काला बा ना ना ई तो नहीं हो सकत हो जरूर कुछ दाल में काला बा तबे ना तार पेटा में इतना फूलल बा ना ठीक है बा तब चलो खात रहे फल फूल अनार सेब हां का खात रहलो हो देसी घी खियावत रहे बाबूजी फल फूल खियावत रहे तना मोटाई कि बकरी के दूध पियत रहलो हो बकरी के दूध खियाव कौन ठीक बा बकरी के दूध बड़ा सुननी है कि भैया मिलेला सेतिए में माल मिलेला खूब बकरी के दूध आदमी पियलन तो तोरो तू पिए तो खूब कोनो ठीक बात हार ना हैं फूल खात रहे देसी घी खात रहे तना मोटाई के बात अब तार बाबू दूध पियले बोलन तो ठीक बा चलो अब तो लियाई चलतनी अरे का हो गइल हो पेटवा दुखाए लागला ढेर हो हां जी रुकाई ना का हो गइल कि तार पेटवा दुखाए लागल पेटवा दुखाए लागल ढेर दुखाता आय हां जी हैं ए तनी आवाज ना हो ए तनी आवा हो मेरा रो के हो ए तनी आवा ना हो देखो ना हो मेरा रो का हो गइल हो तो देखो ना आयो अरे देखो ना का हो गइल आयो पेटवा देखो ना का हो आयो बच्चा भाई कहां ले आवत लत अभी तो अभी नया नया एक 9 महीने के बाद शाम नहीं लगता है देख लो आ दिन पूरा लइका लइका होकर भगवान हमार का किस्मत में लिखा अब चिल्ला के काहे लगा बियार करो हे भगवान ला धरे न त मगु के मुआइबा का हे भगवान ए बेटा पागल हो का हो दिमाग खराब कर दे अरे ठन कर दे मुंह नहीं के आजकल के बेटा छिना होता सन पहले ही कुंवारे पर लग अरे तो हम ना छिना रहनी हो अरे लइका चिल्ला धर सब बात धरे है ओने के मुंह कर बेटा जोर के चिल्ला आयो और जोर के आयो बड़वा हटावे अब आप करने दे बना ना बेटा भाई बता मिठाई बटा सोहर के बाबू अरे लो चिल्ला हो या बका भाई जा काहे मुंह चुचुर कर देला सब कोई सुखू सो खेला भाई ए कनिया उठ ये दुलाई ई तहर दुला हो ना हां जी तो ई अब कहतन के हम बियाह के ले जतन आती ले तरलै को हो गई तो जात न रही गाँव पहले ही ले आ हे भगवान आ ये बेटा बा तू का कहतल के हम जाते न रही बोलतिया ठीक हमरा का में कहां ले जात रही देखो हमर गौटी दय हम जाते नहीं हमर जाए के बटे बधारी में भइस के तो तू जा अब त हमर कपारे डलस बुझानो अब हम का कर सकी ना ए भगवान ए सुन ने सुन कदी अरे कहां ले काई रही रे रहे न गो रही तोरा गांव में हां तब का बनैबी हमरा के छुतिया गइल न रही हम तोरा गांव में गोरनी हां हां तब का तोर बाबू हमरा ना गांव में गोरनी के हम तोरा गांव में गोरनी बाबू से पहले गइल न रही रवा ए
भगवानी मेरा रे आजकल के सही में झूठ बोल देली ना का ये भगवान तार देला हमरा के मछली लेखा ना है का कल जाई अब एकरा के ले चली घरे घरे ले जाए के के जले बिक रहल पुलिये पर ले मैं तो हमारी इज्जत ले लेलू माटी में मिला दे रे भगवान हमार बाबू मैं देखिए तो कहन कि मारे मुझे संग लेके आवत हम कह दे कि हमार ह हम कैसे कह दे कि हमार हो हैं पूछी का हमार हवा कहता ना तो एकरा कह जाए काम के करे के जे ले राम राम ना ना हम घरे ना ले जी ना तो बाबू मैं ना दिए दी हो काहे ना ले ना ले चली ना ना हम ना ले जो कोई करे के जे ले हम करे राम राम कर ले ठीक है करे के पुलिये पर हम ये कह कर ले प्यार के निशानी हो ना ना हमार बाबू मैं ना जिए दियन पलवान काहे नहीं कुछ बतिया मानो तो नहर के निशानी ले लू मरद से बेईमानी कइलो हम करत रहो ना ना बिगही के पड़ी कैसे हुई करे के बिगही के पड़ी जान दे फेकिना ना, प्यार अभी- के निशानी हटे तारा भले प्यार के निशानी हमरा से कह देलू ना बेईमानी आई तू हमर अपना नहर ले आइलू हमरा नाम का पारे हमरा डाल देलू ना तो छोड़ दी कह देन कि हमार हटे हम जी कुछ ना करम ना बहुत कुछ करी ना ना बहुत कुछ करी ना ना बहुत कुछ करी